हई कितना बढ़िया लागता। हमनी के खेत में आज बनी सो अभी है ना अभी है ना हो हई रेलवे लौकत हई रेलवे सामने है दे तो ये है लालू यादव के ट्रेन के रास्ता जौन फुलवरिया से कहाँ जाले जोधपुर हाजीपुर हाजीपुर से जाले सिवान सिवान से जोधपुर मलमलिया मसरक आई ट्रेन में पकड़ के हमनी के चल चले कहाँ सोनपुर कहिया सोमवार के टिकट लो कार्तिक नहान में हमरो जाएगा बा तो कौन ट्रेन के टिकट कराई कौन वैशाली के पड़े जाले उ जाई गोरख मुजफ्फरपुर से खुली ओकर बाद जे बनाकटा से ओकरा बाद से सीधा हमर भईवा जहाँ रहेला न तहाँ वो जी पहुंच जाई। ए हमरा भईया को औरत आवतरी कहिए यार आज के ट्रेन धइले बड़ी तो ये ट्रेन से हमने के चल जाई हाजीपुर सोनपुर कावना मेला में चलबो तो बताएम हम ना कौन मेलवा कहत ला कार्तिक नहान के सोनपुर मरचा धीरे काटल जाला ना तो तीत लागे लगी तो सुना ना सोनपुर चल के ओजी का की नहीं मीट ले आई आसे पावर कौस के मीट ले आई वो नहीं दवाई मराई सोनपुर में एगो और बात बा बानर बेचाता रे सो घोड़ा बेचाता रे सो हाथी देखो न हम लोरी एकमा हाथी उलाट देले बिया टेम्पू हो यार कहो ना हम बुझाता इतना पागल बनी का हो आई ऐसी हई दूगो बानर वो से जेल में ए यार रमेश के का हाल बा रमेश गोलन पहुनाई है पहुनाई बागमबुरी हितई गइला हन पैसा उतारे ना बाड़े घरे लाड़ से बारत का उनका जबर नेवता नेवते हैं आ कहियन कि हमरा के काहे के छोड़ के हम खाता रहलो तब का कहब आ पता लग जाई तब का करब कुछ ना बोलियन मर्द हम बानी जिंदा है हम जिंदा बानी आ कहीं कहस कि तू लो हमरा के छोड़ ना सुन पहले कहस कि हमरा के छोड़ के तू लो काहे भगला हलो काहे खइला हलो हमार मुंह नहीं खाए के अच्छा उनको को लिया जाए कुछ कौन चीज लियाई जमाल का चानवा दिया जी 100 ग्राम दे भईवा गुड़ कर दे कैसे खड़े सही बोलिए हाँ सही बोलिए एकदम हाउ सिगो है